अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। सखी शीला बोलो मुआ के लीला, सुना सखी शीला बोलो मुआ के लीला। राजी के बातें आज तू हो से कहिला देवेला मजाइया। कबहू पलंगना उपास परेला। बुध बियफे सुख सने चरातावार खाली मारेला भतार बाकी दिन के यार करे हमारा से प्यार। सुन सखी शीला बोलो मुआ के लीला, सुन सखी शीला बोलो मुआ के लीला। राजी के बातें आज तू हो से कहिला देवेला मजाइया। कबहू पलंगना उपास परेला। बुध बियफे सुख सने चरातावार खाली मारेला भतार बाकी दिन के यार करे हमारा से प्यार। ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। दोनों हाथ में हमरा हो लड्डू, एगो के कीड़ा है एगो के कद्दू बुझाइला। दोनों हाथ में हमरा हो लड्डू, एगो के कीड़ा है एगो के कद्दू। मांगेला छेना डोलावेला बिना, मांगेला छेना डोलावेला बिना करे न टाइम अरे कबहू पलंगना उपास परेला। बुध बियफे सुख सने चरातावार खाली मारेला भतार बाकी दिन के यार करे हमारा से प्यार। ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। केहू से कम ना फलेवा, एही से सही ना केहू के तेवर बुझलू। केहू से केहू के कम ना फलेवर एही से सही ना केहू के तेवर। बिटू विनायक सुमित द्विवेदी, बिटू विनायक सुमित द्विवेदी हयारा मनमाइया। अरे कबहू पलंगना अरे उपासी रहेला। बुध बियफे सुख सने चरातावार खाली मारे